पति को छोड़ के दूसरी लड़कियों को छुओ या लड़का को छुओ। अच्छा, अच्छा, वो छूना हो गया तुम्हारे लिए। छूना ही हो गया है। अच्छा, यही तो तुम्हारा मेंटालिटी, मेंटालिटी इसका देखो। शादीशुदा हो आप लोग इसका मेंटालिटी देखो भाई। एक्सक्यूज दे रही है ना? शाम हो गया था, इसलिए नहीं गई थी। हाँ, हाँ, वो सबको पता चल रहा है, क्यों नहीं गई। पता चले या ना चले, सबको ही पता चलता है। लड़का नहीं है, सब कोई लड़का लड़की तो नहीं है ना। तो सब लड़की लोग तो नहीं बोली है कि ऐसा तो। सब लड़की को तो पता ही नहीं है। क्या नहीं पता? कि मैं प्रेग्नेंट थी। तो हम तो बोले हुए हैं ना। अरे, सब पूरा वीडियो ना देख के लोग कमेंट कर रहा है। भाई, मैं सोच रहा हूँ कि साथी को लेके आता हूँ, वो भी बांग्लादेश से। आप लोग तो दोस्तों बहुत आसानी से कमेंट कर देते हो कि भाभी को अपने धर्म में रहने दो, अपना फॉलो करने दो। आप लोगों ने तो दोस्तों मुझे ही ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚ᱾ ᱞᱟᱦᱟ ᱥᱮᱫ ᱠᱞᱤᱯ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱠᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱯᱨᱚᱠᱟᱥ ᱴᱩᱰᱩ ᱟᱨ ᱵᱟᱝᱞᱟᱫᱮᱥ ᱨᱮᱱ ᱵᱷᱟᱵᱤ ᱭᱟᱱᱤ ᱠᱤ ᱥᱟᱛᱷᱤ, ᱩᱱᱠᱤᱱ ᱠᱤᱱ ᱡᱷᱚᱜᱽᱲᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱷᱚᱜᱽᱲᱟ ᱡᱷᱚᱜᱽᱲᱟ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮᱜᱮ ᱩᱱᱤ ᱥᱟᱛᱷᱤ ᱫᱚᱭ ᱫᱟᱹᱲ ᱠᱮᱫᱟ ᱟᱠᱚ ᱫᱤᱥᱚᱢ ᱛᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱯᱨᱚᱠᱟᱥ ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱠᱷᱚᱱ ᱩᱱᱤ ᱵᱟᱝᱞᱟᱫᱮᱥ ᱮ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱚᱞ ᱛᱮᱭ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱥᱟᱛᱷᱤ ᱱᱚᱝᱠᱟᱭ ᱢᱮᱱᱫᱟ, ᱤᱧ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱫᱚ ᱟᱨ ᱵᱟᱹᱧ ᱞᱮᱵᱮᱫᱟ᱾ ᱡᱩᱫᱤ ᱟᱢᱟᱜ ᱫᱚᱢ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱢ ᱠᱷᱟᱡ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱝᱞᱟᱫᱮᱥ ᱦᱤᱡᱩᱜ ᱢᱮ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱟᱛᱮ ᱤᱫᱤᱭᱤᱧ ᱢᱮ, ᱱᱚᱝᱠᱟᱭ ᱮᱢᱟᱣᱟᱭ ᱠᱟᱱᱟ ᱵᱚᱞᱮ, ᱟᱨ ᱥᱮ ᱢᱮᱛᱟᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚ, ᱦᱚᱸᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱦᱟᱞ ᱜᱮ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱵᱤᱫᱮᱥ ᱨᱮᱱ ᱥᱮ ᱮᱴᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱵᱟᱹᱦᱩ ᱠᱚᱵᱚᱱ ᱟᱹᱜᱩ ᱞᱮᱠᱚ ᱠᱷᱟᱡ᱾ ᱚᱱᱮ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱞᱮᱠᱟ, ᱟᱯᱱᱟᱨ ᱥᱴᱮᱴ ᱨᱮᱱ ᱥᱮ ᱟᱯᱱᱟᱨ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱛᱚ ᱟᱢ ᱜᱟᱹᱰᱤ ᱛᱮ ᱥᱮ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱢᱚᱴᱚᱨ ᱥᱟᱭᱠᱮᱞ ᱛᱮᱢ ᱪᱟᱞᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱮᱢ ᱟᱹᱜᱩ ᱫᱟᱲᱮᱣᱟᱭᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱤ ᱵᱤᱫᱮᱥ ᱨᱮᱱ ᱵᱟᱹᱦᱩ ᱠᱩᱲᱤ ᱫᱚ ᱪᱤᱠᱟᱛᱮᱢ ᱟᱹᱜᱩᱭᱮᱭᱟ? ᱛᱚ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚ, ᱵᱟᱯᱮ ᱯᱟᱹᱛᱭᱟᱹᱜ ᱠᱟᱱ ᱠᱷᱟᱡ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱮᱦᱚᱵ ᱠᱷᱚᱱ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱫᱷᱟᱹᱨᱤᱡ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱨᱮ ᱛᱮᱯᱮ ᱡᱚᱛᱚ ᱯᱮ ᱵᱟᱲᱟᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱩᱱᱤ ᱯᱨᱚᱠᱟᱥ ᱟᱡ ᱵᱟᱹᱦᱩ ᱥᱟᱛᱷᱤ ᱩᱱᱤ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ ᱥᱮ ᱵᱟᱭ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ? ᱛᱚ ᱫᱮᱞᱟ ᱛᱚᱵᱮ ᱵᱮᱜᱚᱨ ᱵᱤᱞᱚᱢ ᱛᱮ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱜ ᱜᱮ᱾ देख लो भाई, चल गई हम लोगों को छोड़ के। काहे गई छोड़ के? खुद मेरे को भिजवा दिया तो। कैसी हो, ठीक हो कि नहीं? हाँ, उधर से तो अच्छे हैं। वाह रे वाह, यही सब बोल के तो भाई लहरा देती है मेरा। बस ये बजे से लेके रात के 8 बजे तक खटाता है। वाह, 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 वाह। मतलब अभी भी भाई कैमरा के सामने में देख रहे हो, मेरा मतलब बेइज्जती करने में ये कसर नहीं छोड़ती है। खाना वाना खाई कि नहीं? इधर तो 10 बजे उठते हैं सुबह, उसके बाद ब्रेकफास्ट। 10 बजे उठ रही है? बच्चा पे तो बहुत अच्छा असर पड़ेगा ना इसका। देखो, मैं अभी जितना सोऊंगी वो भी अच्छे से ही सोएगा, क्योंकि मुझे नींद अभी जरूरी है। है ना, नींद वगैरह पूरा। हाँ, तो का? इसका मतलब तो तू वहीं पे खुश है तब तो। हाँ, तो का, यहाँ पे बस खाओ पियो सो तो और क्या, आराम करो। अच्छा, तब तो तू वहीं रह, फिर इंडिया आने का जरूरत है फिर? हाँ, तो रहेंगे, क्या दिक्कत है? लड़कियां तो जाते ही हैं मायके में। तो तू बोली थी घर जाएगी, तो अपने फ्रेंड के यहाँ पे क्या कर रही है? अच्छा, मैं कब बोली कि मैं घर जाऊंगी? तुम ही ना बोली घर भेज दो। कुछ भी, मैं घर के बारे में तो कभी बोली ही नहीं। तुम ये में लड़ाई के बाद बोलते हो कि हाँ, चले जाओ बांग्लादेश। मैं बोली कि हाँ, ठीक है, तो भेज दो बांग्लादेश। वाह रे वाह, आँख वाँख में तो पूरा डार्क सर्कल हो गया है, बोल रही है अच्छा से सो रहे हैं। कब आ रही है? कब आ रही की? मतलब जैसे कि यह पड़ा है यहाँ पे। क्या? मतलब मैं बस ये ट्रॉली हूँ, यहाँ से वहाँ मेरे को भेजेगा और मैं आने जाना करूंगी, है ना? अच्छा। मतलब मेरा शरीर नहीं, हाँ, तो का मशीन हूँ मैं। नहीं देख रही हो, कमेंट कर रहा है कितना सारा लोग, भाभी को बुला लीजिए जल्दी। अच्छा, तो उन लोगों को पता नहीं है क्या, मतलब जाना आना, इस हालत में ट्रैवल करना भी मना है, और तुमने मेरे को तो भेज ही दिए थे। तो अब तुम भाई बोरिया बिस्तर बांध ली तो अब क्या करें हम? अच्छा, तो कितना ज्यादा लॉन्ग मेरे को ट्रैवल करना पड़ा है, तुमको पता है? हमको क्या पता रहेगा, अब तुम जिद पे अड़ गई कि हमको भेज दो, भेज दो, हमको जाना है, तो क्या कर सकते हैं हम, बता? तुम ही ना जिद पे अड़ गई। कुछ भी, एकदम कुछ भी। अरे कुछ भी क्या, हमको थोड़ी शौक है भाई। इतना सारा पैसा खर्च करके तुमको बांग्लादेश काहे भेजते हैं? हमको खुश क्या है यार? परेशान करने के लिए है नहीं। अभी तो बाहर जाके जाओ, एंजॉय करो, क्या दिक्कत है? गलती तो मेरी है। देखते हैं, हम सोच रहे हैं हम ही बांग्लादेश आ जाते हैं, वीजा वूजा अप्लाई कर रहे हैं, देखते हैं कितना दिन में मिलता है हमको। ऐसे तो हफ्ता 2 हफ्ता लगता है शायद। अच्छा, क्योंकि मैं तो अभी अकेले तो मैं नहीं जा सकती, क्योंकि एक तो मेरा सामान वगैरह है। मतलब बांग्लादेश जाने के लिए तो अकेले जा सकती है, लेकिन इंडिया आने के लिए तेरे को अभी आदमी चाहिए। बड़ा अजीब है। मैं जाने के लिए, मैं तो अकेले जाना भी नहीं चाह रही थी। तुम काहे नहीं आए मेरे साथ? तो मेरा वीजा थोड़ी है भाई, मेरा वीजा तो नहीं है। अरे, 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 तो मैं वीजा लगा के तब लेके आते मुझे। क्या दिक्कत है? इतना तुम्हारे तो सब कुछ इतना जल्दी, इतना सडनली हो गया, तो कहाँ से अभी? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ? गुस्से गुस्से में तुम गई है, तो उस टाइम में कैसे मतलब सब कुछ हो जाए? गुस्से गुस्से में तुम्हारा फोन से तुमने टिकट कटवा लिए अगले दिन का, और अगले दिन मेरे को मतलब छोड़ने तक आ गए गुस्से गुस्से में। तुम हमेशा ही कुछ होता है तो तुम मुझे बोलते हो, "हाँ, चले जा बांग्लादेश, निकल जा बांग्लादेश, तेरे को अभी बांग्लादेश भेजेंगे।" अरे तो हम भी तो देखते हैं ना भाई, तुमको यहाँ पे रहने में अच्छा लग रहा है, नहीं लग रहा है। नहीं है कि तुमको क्या लगता है, मतलब मैं क्या तुम कोई सामान हूँ कि तुमको जब भी गुस्सा आएगा तुम मतलब उसको फेंक दोगे, और जब अच्छा लगेगा उस टाइम उसको ले लोगे, मतलब कुछ भी। तो हमको भी तो देखना है ना, तुमको अच्छा लग रहा है, नहीं लग रहा है। तुमको अच्छा नहीं लग रहा था भाई, जोर जबरदस्ती हम किस पे क्यों कर रहे हैं बता? तुमको रहने में यहाँ पे ठीक नहीं लग रहा है मेरे साथ, तो हम क्या कर रहे हैं बता? तुमको ये चीज पता है मैं यहाँ पे कैसे मैनेज करके मैं रह रही हूँ, वो तुमको पता है? तुमको जैसा अब तुम जैसा बोल रही है तो हमको तो लग रहा है कि अच्छा ही रह रही है तुम। लेट से उठ रही है, खाना वाना तो मिल ही जा रहा होगा। तो अभी साथी से हम बात कर लेते।